अरे मर गया रे, मर गया, मर गया। अरे मैं तो मर गया रे, अरे मर गया। मर गया? अरे। चिलत्तर दिखा रहा। मरेगा तो अब तेरे सिर में ईंट मारूंगी। अरे बेटे जीत, यूं ईंट तो तेरे सिर में ही बैठती दिखे, बचा ले जान अगर बचती हो तो। अरे, अरे मेरी आंखों के होया? अरे मेरी तो दोनों ही फूट गई। अरे मुझे तो कुछ भी ना दिख रहा। आय हाय, यू बेचारा तो अंधा हो गया दिखे। हैं? अंधा? अंधा कैसे हो गया? सिर मुंह तो कहीं इसका लगा नहीं, घणा चालाक बन रहा। इसकी सारी चालाकी काढूंगी। हाय राम, मेरे पे यू अनर्थ कैसे हो गया? ए चलो चलो, इसे डॉक्टर के पास लेके चलो। ए बहन चलो। रुक जाओ, रुक जाओ। के बात होगी? मुझे गहरी खाई की गंध सुनाई दे रही है। अच्छा, तुझे गंध सुनाई दे रही या गहरी खाई दिखाई दे रही? हाँ, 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 अब कुछ कुछ दिख भी रहा है। अभी थोड़ी देर पहले मेरे किसी ने हाथ लगाया था, एक बार और लगा दो, पूरा दिखाई देने लगेगा। अच्छा, अभी आधी खुली है। ठीक है, अपने दोनों हाथ ऊपर को कर ले, अब के पूरी खोल दूंगी। बेटे जीत, आंख के किस्मत ही खुल गई दिखे आज तो। ये लो जी, हमने तो कर लिया अपने हाथ ऊपर, अब तुम अपना फर्ज पूरा कर लो जी। ये लो जी। अरे मर गया। अरे ढूंढे तू, तन्ने तो 6 महीने मेरी जेल करवा दी थी, पिसवा दी मेरे पे 6 महीने चाकी। अब मेरी सजा पूरी होगी तो हमदर्दी जताने खातर चिट्ठी गेर के मैं अपने धोरे बुला लिया। अरे मेरे पीछे क्यों पड़ रहा तू ताऊ? के चाहवे तू मेरे पे ते? मैं नू चाहूं अक तू मेरा बेटा बन के मेरे धोरे रह और मेरी सारी जमीन जायदाद की देखभाली कर। हैं? अरे मैं तो एक चोर उचक्का हूं, मेरे पे इतना भरोसा क्यों? चोर उचक्का तो तू पहले था, उसकी तुझे सजा मिल ली। आ गया मेरा बेटा, मेरा बेटा आ गया। बेटे, अब तू मत जाइए मुझे छोड़ के। कुछ साल पहले इसके छोरे को डाकू उठा के ले गए थे, जब तै या बेचारी पागल होगी। अब जो भी कोई बाहर तै गांव में आवे, या उसे ही अपना बेटा समझे। अरे के हुया, गां नै लात मार दी के? हाँ जी, हाँ जी। लात मार दी? या तो बहुत सूधी है भाई। सूधी? मुझे तो नू लगे जी, थारे गांव में इसते मरखणी कोई और ना हो। कोई बात ना, नए आदमी को देख के करे ही करे, मेल जोल बढ़ा इसते। हाँ जी, मेल जोल तो बढ़ाना ही पड़ेगा, जब ही आवेगी सही लाइन पे। और जो या लाइन पे ना आई, तो फिर तू के करेगा? मैं इसकी खातर पाणी करूँगा, इसकी रोला पुचकारी करूँगा, इसके आगे पीछे घूमूंगा। जो फेर भी ना मानी तो? इसकी न्या बढ़िया बढ़िया चीज लाऊंगा, इसकी हर बात मानूंगा, और तो और मैं इसकी लात भी सहन कर लूंगा। जो फेर भी ना मानी तो? फेर मारूंगा इसके मुंह पे दो रैपटे। रे कौन मरे यू? ओए, ए मेरे सुसरे, के टंगी चला रखी? उरा। हाँ, ते ताऊ। ओए, मेरी एक बात कह देगा इसते? मंदू ते? हाँ, हाँ, इसते ही। देख, तुझे 1 रुपया दूंगा, इसे जाके न्यू कह दे, वे अंकल न्यू कह रहे, तू मेरे दिल में बस गई। मंदू दी, नू तै ले, और तू मेरे दिल में बस गई। चल, भाग यहाँ से। हाँ भाई, कह आया? हाँ, कह दिया। फिर के बोली? नू तै री, चल, भाग यहाँ ते। तो भाग जा फिर, क्यों खड़ा आया? हाँ, पहले मेरा रुपया दो। साले रुपया कहाँ का जब काम ही ना होया? नहीं तो मैं मंदू दीदी ते कह दूंगा। मंदू। ओए! ले भाई दादा, तू अपना रुपया ले, म्हारा पीछा छोड़। हाँ, रुपया मिलदा, आज फिल्म तै आऊंगा, रुपया मिलदा। अरे भाई, मेरी तो इस गाम में आके लाटरी सी खुल गई। हैंडसम याड़ी मिल गए, एक ढूंढा बापू मिल गया, एक पागल माँ मिल गई, और बहू भी मिल जाएगी भाई। अरे तू क्यों रोया? मैं जान दे दूंगा, तू बता। अरे इसने आज बहू की याद दिवा दी। जैसी मेरी बीरबानी थी ना, अरे ऐसी लुगाई होनी मुश्किल है। अरे कदी दारू पीने को भी मना ना करे थी। अर कोई लुगाई अर कोई छोरी छेड़ दूता तो कोई गिला गुजारी ना करे थी। अरे कदी अपने उंगली भी ना लगवाई। अरे भाई, बात सुन रे, वा तेरी बहू नहीं, वा तो कोई देवी थी, देवी। अरे कदी कदी नशे में मुझे भी वो ऐसे ही लगी थी जैसे मेरी माँ। अरे तू क्यों रोया भाई? अरे तन्ने मेरी माँ याद दिवा दी। मेरी माँ जैसी भी माँ नहीं हो सकती। मन्ने कदी चोरी चकारी भी कर ली तो मेरी माँ ने मैं कदी डांटा नहीं, स्कूल में भेजने की भी जिद नहीं करी। और 1 रुपया मांगू था ना तो मुझे 5 रुपए देवे थी। हैं? अरे फेर तो भाई तेरी माँ और मेरी बहू एक ही थी भाई। अरे मेरी माँ। अरे मेरी बहू। अरे मेरी माँ। अरे मेरी बहू। अरे यार, तुम तो घणे सीरियस हो गए भाई, मैं चलूं। अरे मेरी बहू। अरे मेरी माँ। अरे मेरी बहू। अरे के बात है, यहाँ नाली में कैसे पड़ा तू? ओए ढूंढे, तू अपना काम देख, मैं अपने हिसाब ते ठीक पड़ा हूँ। यहीं पड़ा रहिए, मेरे घर में ना आके बड़ जाइए। अरे हमने तू के समझ के रख्या था और तू के लिकड़्या? किसी ने ठीक कहा है, अक सुअर तो कीचड़ में ही राजी रहे। अगले का तो फांसी लगी होगी बेचारे। अगले का तो फांसी लगी होगी बेचारे। अगले का तो फांसी लगी होगी बेचारे। किसने कहा तेरे तै घास काटने को? अपने घर का काम करने के लिए किसी से पूछने की जरूरत ना पड़ती है। मेरी ओड़ को देख के बात क्यों नहीं करता? मुंडी क्यों फेर रखी है? शर्म आवे। जब दारू पी के बकवाद करे, जब शर्म ना आती? अब ना पीऊं आगे से। चलो, सुबह का भुल्ला शाम को घर आ जा, तो उसे भुल्ला ना कहते। अंतल, अंतल, वो आया। कौन आया? तुत्ती वाला। तो फिर मैं क्या करूं? मन्ने दूं था तुत्त देना ना। अच्छा रे, ये तो तू भी पूरा चालू हो लिया दिखे। पर यार, कहना के, तुझे भगा तो देवे वो। अरे, मैं समझ गया तुझे क्यों भगावे। तू नंगा जावे ना उसके धोरे, जा, वो कच्छा तार के ला। आज तुझे पूरा सलमान खान बना के भेजूंगा। उसे जाके न्यू कहिए, ये रेशमी जुल्फें, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी। यू पकड़ 1 रुपया और जा, जल्दी जा। नहीं अंतल। नहीं अंतल, क्या हो गया? बात भली है, इतने तो 2 रुपए लदन दे। ले, क्या सुसरा, ये 2 रुपए फौजी ने बीड़ी पीने को दिए थे। चल भग, शैतान कहीं का। तू सूधा हो जा, आजकल बहुत नशे में रहे तू। धरती पे रह ले, धरती पे। रे, क्यों घणे नखरे दिखा रही है? मन्ने दारू पी के तुझे तो कुछ ना कही। मेरी ढबकू क्यों देख रही है कड़वाल झोटे की ढाल? तुझे भी एलर्जी होगी मेरी दारू तै? हाँ, पूरी एलर्जी है। और सुन ले तू, आगे तै ऐसा काम करा तो मैं तो तुझे घास गेरूं ना। अरे म्हारी माँ, मन्ने बापू के आगे कसम खा ली, तेरे आगे भी कसम खा रहा हूँ, आज तै पीछे ना पीऊं दारू। जा, अब के तो माफ कर दिया, पर आगे तै ऐसी गलती हुई तो इस दिमाग में तै मेरा ख्याल लिकाड़ दिए। अरे और के कान ही पकड़वावेगी? ले पकड़ लिए कान भी। ची ची। अरे किसके आगे पकड़ रहा कान? यू गाय कर रही है। यू क्या कर रहा है तू? यू के की आवाज लिकाड़। कुक्के की? ये कुक्का है? कुक्के को नहीं जानती? कुक्का हो कोको के घर वाला। अरे इनकी दास्तान तो बड़े बड़े ग्रंथों में लिखी पड़ी हैं। बड़े बड़े ग्रंथों में? हाँ हाँ, बड़े बड़े ग्रंथों में। तोता मैना की कहानी तो तूने सुनी होगी। हाँ, सुनी है। बस बस, इनकी कहानी और उनकी कहानी बिल्कुल सेम टू सेम है। इस आवाज ते क्या होगा? इसते यो आवाज जब कोको सुनेगी ना, तो वो भाग के अपने कुक्के के धोरे आ जाएगी। फिर के होवेगा? फिर कुक्का उसका हाथ पकड़ के अपने धोरे बैठा लेगा। फिर के होवेगा? फिर उसके हाथ अपने गले में गेर लेगा और अपने हाथ उसके गले में गेर देगा। फिर के होवेगा? फिर एक दूसरे में दोनों खो जांगे। ये देखियो, यू के हो रहा दिन धोली? इसके गले में कोको फंस गई जी। अब इस कोको को फंसी रहण दिए, कदी या लिकड़ के भाग जा। आलोक निरंजन, भिक्षां देहि। ये लो महाराज, आटा। अगर हमने ले लिया आटा तो व्यापार में हो जाएगा घाटा। तो महाराज, आपको ला दूं चावल? चावल खा के महाराज हो जाएंगे पागल। तो महाराज, ले आऊं कुछ धन? धन में जोगी का नहीं है मन। तो दादा, तू ही बता दे, और के लेगा? हम तो दिल के भूखे हैं देवी, हो सके तो अपना दिल दे दो। अच्छा? अरे भाई, एक बात बता, तेरा ध्यान कहाँ है? मेरा ध्यान बिल्कुल ठीक जगह है जी। अर वा जगह कौन सी है? अजी, वो जगह यहीं तो है, थारे चरणों में। कुक्कू, कुक्कू। अब के परेशानी हुई, कहाँ चला? अजी, वो कोको तंग कर रही है। हाँ? कोको? या कोको के हो भाई? हमने अपनी 50 साल की जिंदगी में कोको नहीं देखी। इस उम्र में बुड्ढे तुझे वैसे भी ना दिखने की। के बोल रहा रे? अजी, मैं न्यू कह रहा हूँ, यू कोको बहुत प्यारा पंछी हो जी। जब इसके पंख लिकड़ने शुरू होवे ना, तो यू रात में ऐसी आवाज लिकाड़े। हैं? रात में इसी आवाज क्यों लिकाड़े? रात को इसे ज्यादा परेशानी होवे जी। अगर इसका कुक्का इसके धोरे नहीं आता, तो यू ऐसी आवाज लिकाड़े। अक ऐसी आवाज सुन के इसका कुक्का आ जा और ये दोनों मीठे सपनों में खो जा। तेरी कोको गजब। के जी? जा चला जा, मिटा दे इसकी तड़प। हैं जी? ऐ जी के बच्चे, जा उड़ आ इसे, ना तो तेरी गैल मुझे भी नहीं सोण देने की। मैं इतनी देर से तेरा इंतजार कर रही हूँ, मैं पागल हूँ? हाय, अरे पागल तू कहाँ है? पागल तो आजकल मैं हो रहा हूँ तेरे प्यार में। तुझे पता है, मुझे खाना खाने के बाद भूख नहीं लगती और सोने के बाद नींद नहीं आती और पानी पी लूं तो साली प्यास नहीं लगती। अच्छा, या तो बहुत खतरनाक बीमारी है, पर मेरे पे इसकी दवाई है। इसकी दो खुराक लाके तुझे दे दूंगी, एक सोने के बाद और एक उठने से पहले ले लिए। दो खुराक में ही ठीक हो जाएगा। अरे यार, तू तो नाराज होगी दिखे। टाइम पे तो आता ना, फिर मुझे उल्टी सीधी बात बतावे। अरे मैं टाइम पे तो आ जाऊं, पर मुझे इस बुड्ढे की भी तो हटकड़ मिटानी पड़े। मुझे यू पाँव भिचण लगा दे और हटाना भूल जा, जैसे मेरे हाथ हाथ ना होके ऑटोमेटिक मशीन हो। मैं तो तेरी न्याय इस बुड्ढे के 4-4 घंटे पाँव भी दबाऊं, जिसते यू सो जा और मैं तेरे धोरे आ जाऊं। अच्छा, तू मुझे इतना चाहवे, और के कर सके है तू मेरे निया? तेरी निया? अरे तेरी निया तो मैं आग लगा दूं सारी सारी दुनिया में। कोई तेरे मेरे बीच में आ जा ना, तो ऐसे फाड़ के फेंक दूंगा जैसे मुर्गे के पंख। देख ले, मेरे पापा बहुत खतरनाक हैं। अरे सैकड़ों फिरे हैं ऐसे पापा सापा। सोच ले, हर वक्त बंदूक रखे हैं लोड करके। अभी ऐसी गोली ना बनी है जो जीत को छू सके। देख ले, कदी मेरे पापा को देख के तेरी सिट्टी पिट्टी गुम हो जा। अरे तू पहले अपने पापा को बुला ला जा, आज उसे ही देख लूं कितने दाने हैं उसमें। अरे, मेरे पापा आ गए। पूरा अच्छा ही है, क्यों? अच्छा, सारी दुनिया तै टक्कर ले लेगा तू? अजी, अजी, मैं तो वैसे ही कह रहा था जी, मैं तो आज के बाद थारे घेर की ओड़ को लखाऊं भी ना जी। तुम कहो तो मैं गांव छोड़ के चला जाऊंगा जी। ऐसे कैसे चला जाएगा तू? तन्ने जो हरकत करी ना, उसकी तुझे कठोर सजा मिलेगी। अजी, अजी, अब के छोड़ दो बस, फिर ना हो ऐसी गलती। छोड़ने के लिए थोड़ा ही पकड़ा है तू। बापू, बापू, तू मुझे आज की ढाल बचा दे बापू। अरे बापू। अरे सीधा तो खड़ा हो जा कुक्के। मंजू के पापा मंजू की शादी तेरे तै करना चाहवे। अच्छा। अब कुक्के और कोको को छुप छुप के ना मिलना पड़ेगा। मुझे माफ कर दो ठाकुर साहब, मुझे माफ कर दो ठाकुर साहब। माफ कर दूं? माफ कर दूं उस खानदान को जिसके कारण मैं डकैत बना? इस लुगाई को इस बालक ते अलग करो। इस बालक को तो छोड़ दो, इसने थारा के बिगाड़ा है? इसकी के गलती है? गलती इसकी नहीं, गलती उस वंश की है जिसमें पैदा होया है। इस वंश के नाम लेने वाले अंश को भी मैं जिंदा नहीं छोड़ूंगा। अरे भुरिया, तू? बताओ यार, इस बालक ने के बिगाड़ा था इनका, साले से मार के। अरे इतने सारे डकैत थे, एक आध तो पिछाणा होगा। ना जी ना, हमने कोई नहीं पिछाणा। हाँ रे, इधर आ, तू के कर रहा था जब डकैत आए? अजी साहब, कल वा मोनू की मम्मी 2 महीने में आई थी। बस बस, तू रहने दे। हाँ भाई, तू कहाँ था? अजी साहब, के बताऊं, म्हारी तो भैंस ब्याई थी, तड़की से बाट देखतू देखतू सांझ लो जेल ना गेरी। मैं तो इसी प्रॉब्लम में फंस रहा। Shut up! इनके मत्थे क्यों लग रहे हो इंस्पेक्टर साहब? ये तो सारे बुजदिल हैं, ये ना बतावें कुछ भी। मैं बताऊंगा इंस्पेक्टर साहब, एक डाकू मन्ने पिछाणा। हाँ, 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 तुम बताओ। उनमें से एक का नाम बाबूजी भुरिया था। तुम्हें कैसे पता कि एक का नाम भुरिया था? अजी बाबूजी, वो म्हारे गांव का छोरा है। तुम गवाही दोगे उसके खिलाफ? डरोगे तो नहीं? मैं डरता तो थारे ते बताता ही क्यों? अगर तुम सब भी ऐसे ही हो जाओ तो थारे मुंह ना पिटे रोज। तो यू कुत्ता देगा भूरिया के खिलाफ गवाही? हाँ, दूंगा। अब भी देगा? हाँ, अब भी दूंगा। मेरा बेटा कहाँ है? बता, मेरा बेटा कहाँ है? कहाँ है मेरा बेटा? ए, हट बुड्ढी डांड। अरे वाह भाई, बहुत बड़ा मर्द है तू, जो एक बेसहारा औरत को बुढ़िया कह रहा। बुढ़िया ना तो इसे के 16 साल की गुड़िया कहूंगा। रुको जरा रण, निहत्थे पर गोली नहीं। आए, आराम तै। मेरे सुसरों ने बहुत बुरी ढाल मारा। नास गयो के कीड़े पड़ेंगे, इनकी तो बेल ही नष्ट हो जाएगी। मेरे बेटे को कसाई की ढाल मारा है। बापू, तुम मुझे बंदूक चलानी सिखा दो, फिर मैं इन्हें एक एक करके मारूंगा। तेरे साले तीसरे दिन आ जां गाम में। हाँ, मैं सिखाऊंगा तुझे बंदूक चलानी, फिर देखना बहना तेरा बेटा क्या कमाल करता है। अरे तू बंदूक पकड़ रहा है या तीर कमान? पकड़ तो ठीक ले कम तै कम। अजी, ठीक ही तो पकड़ रहा हूँ। ठीक ऐसे हो। और? हाथ यहाँ कर। अच्छा। आंख दबा के एक तै लगा निशाना और दबा बटन। ये लो। खड़ा तो हो, कटे हुए पेड़ की ढाल गिर जा है। दिखा बंदूक, मैं दिखाता हूं तुझे निशाना लगा के। अब आया मेरी समझ में, तेरा निशाना क्यों नहीं लग रहा। आंखों पे कंट्रोल कर, कंट्रोल। अजी, कर तो रहा हूँ कंट्रोल, कंट्रोल होता ही ना। कितनी कोशिश कर लूं, फिर भी निगाह इंगे तिंगे चली जा। अब लगा निशाना।